न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभनें दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। भगवान श्री काल भैरव मंदर धौंथली बजार जेह्का हर ब'रै ध्यार कोई बी होए ते इत्थै विशेष, सब तों दिक्खने आह्ली इक डेकोरेशन होंदी ऐ जेह्की इसलै बी तुस दिक्खा दे ओ, पर रातीं एह् लाइटें दा कुछ ऐसा अरेंजमेंट कीते दा होंदा असें कि जेह्दे कन्नै पूरा बजार गै बड़ा भव्य दरबार बनी जंदा ऐ भैरव मंदर दा। ते हर कोई बी प्रोग्राम होए, जि'यां दिवाली होई, नवरात्रे होई गे, भैरव दरबार इ'यां सजदा और विशाल भंडारे दा इंतजाम कीता जंदा ऐ। अज्ज बी असें 4-5 ज्हार बंदे दा इंतजाम इत्थै कीते दा ऐ, जेह्दे च लोकें दा मनपसंदा राजमा, पनीर, अनारदाने दी चटनी, देसी घ्यो ते चावल, इं'दा भोग। ओह्दे बाद चने कुलचे, कलाड़ी कुलचा, चांप, आइसक्रीम, हलवा, एह् सारा प्रोग्राम। जि'यां कि अस दिक्खा दे आं कि काफी रश जो ऐ शरधालुएं दा सानूं दिक्खन नूं आ दा ऐ, ते किन्नी म्हत्ता होंदी ऐ और काफी संख्या च जेह्ड़े शरधालु आंदे ने, क्या एह् शाम तक इ'यां गै चलदे रौह्ग? एह् देर रात तक इ'यां चलदे रौह्ना, क्योंकि प्राचीन काल भैरव मंदिर इ'यो ऐ, इत्थै बाबा जी दी स्थापना निं कीती गेदी, भैरवनाथ जी दी स्थापना निं कीती गेदी। एह् भगवान शिव दे पंजमें रुद्र अवतार न और पिंडी रूप जेह्की इं'दी ऐ, ओह् उत्थै आपूं गै प्रकट होई ही। ते अदूं दा एह् बड़ा प्राचीन मंदर ऐ। अदूं राजें दे मैह्ल बी नहीं होंदे, जदूं दा मंदर ऐ। बजार जेह्का ऐ, सारा प्हाड़ें बिच होंदा हा, प्हाड़ें बिच गै बाबा जी प्रकट होए हे। ते ओह्दे बाद मंदर दी शेप दित्ती गेई इत्थै। इं'दी किरपा कन्नै गै सब किश होआ दा और मंदर दी जिन्नी बी संगत ऐ, बड़ी चढ़ियै एह्दे च हिस्सा लैंदी ऐ। विशेष गल्ल एह् ऐ कि भंडारे दा योगदान अस कुसै कोलू निं मंगने, अपने जेह्के मंदर दे जिन्ने बी सेवादार न, सारे मिली जुलियै करदे न। जि'यां डेकोरेशन होई, भंडारा होई गेआ, स्टाल होई गे, सारे मिली जुलियै आपस च गै प्रोग्राम करने आं। और पूरे जम्मू वासी बड़ा प्यार दिंदे न सानूं। और इत्थै भंडारा ग्रहण करदे आंदे न, आखदे न कि "भक्त है तो भगवान है।" भक्त गै अगर होनगे ते भगवान होनगे, भक्त निं होनगे ते भंडारा कोह्दे ताईं लाना? इस करियै में जम्मू दी जनता दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करना, मता मता मलाल करना कि उं'दा बड़ा बड़ा शुक्रिया, जेह्का भैरव दरबार आइयै ओह् प्रसाद ग्रहण करदे न ते भैरव मंदर दी शोभा उं'दे नाल बी बड़ी बनदी ऐ, होर उब्भरदी ऐ। ते में जम्मू दे सारे लोकें दा कि तुस आखेआ कि राजे दे टैम दा एह् मंदर बने दा ऐ इद्धर, ते अस दिक्खेआ ऐ कि जेह्ड़ा पराना शैह्र ऐ साढ़ा, मुबारक मंडी बी एह्दे कन्नै गै ऐ, ते जे एह् काल भैरव दा मंदर दी कुछ इतिहास अगर दस्सी सको। भगवान काल भैरव दा मंदर दा इतिहास एह् ऐ कि भगवान शिव दे पंजमें रुद्र अवतार न। इक उज्जैन काल भैरव मंदिर ऐ, सेम पिंडी बाबा जी दी उत्थै बी विराजमान ऐ। ओह्दे बाद इक काशी ऐ ते इक प्राचीन मंदर जेह्का स्वयं भू प्रकट, इसी स्वयं भू भैरव मंदर बी आखने आं अस, ते ओह् इत्थै प्रकट होए दा ऐ। आपूं बाबा जी इत्थै प्रकट होए दे न। लोकें दी बड़ी मानता ऐ, लोक आंदे न और अपनियां मन्नतां मंगदे न, बाबा जी पूरियां करदे न, भैरवनाथ जी उं'दियां मन्नतां पूरियां करदे न, अपना आशीर्वाद बनाइयै रखदे न उं'दे उप्पर। ते बड़ी दूरा दूरा संगत इत्थै बाबा जी दे दरबार आंदी ऐ, मनोकामना पूरी करदी ऐ और मनोकामना पूरी होने उप्पर इत्थै भंडारे लांदी ऐ, सजावटां करांदी ऐ, बैंड बाजे लेइयै आंदी ऐ। ते सारे जम्मू वासियें गी इक बारी होर अक्षय तृतीया दियां बड़ियां बड़ियां बधाइयां। ते कन्नै भैरवनाथ मंदिर दी तरफा में महंत रोमिल शर्मा बड़ा बड़ा शुक्रगुजार ऐं। तुस आंदे ओ ते मंदर दी शोभा बधदी ऐ। जय। जि'यां तुस सुनेआ कि तुस दिक्खी सकदे ओ कि'यां कि सजावट कीती दी ऐ ते इस फुल्ल लाइयै, बक्ख-बक्ख तरह दे फुल्ल लाइयै इत्थै जो है सजावट कीती गेदी मंदरां दी। ते कन्नै तुस रश दिक्खी सकदे ओ, चाहे कुसै बी एज they लोक होन, काफी संख्या च लोक जो है इत्थै पुजदे ने ते लोकें वास्तै बी काफी मान्यता ऐ। अज्ज अक्षय तृतीया दा अज्ज जो उपलक्ष्य ऐ, एह् काफी पावन उपलक्ष्य मन्नेआ जा दा ऐ। ते कन्नै तुस दिक्खी सकदे ओ, एह् बाजार दे बिच जे मंदर ऐ, एह्दे कन्नै गै जिन्ने लोक ने, एह् लाइन च लग्गियै इत्थै मंदर दा जो है दर्शन करदे ने। कन्नै ओह् कोई बी त्यौहार होए, कोई बी ध्याड़ा होए, ते लोक काफी संख्या इत्थै पुजदे। कन्नै इत्थै लंगर दा बी जो है इत्थै प्रोग्राम कीते जांदा ऐ, साल कीते जांदा, ते कन्नै काफी संख्या च लोक जो है ओह् इत्थै हिस्सा लैन पुजदे ने। ते तुस जिवें दिक्खी सकदे ओ, काफी संख्या च, काफी अच्छे तरीके कन्नै अक्षय तृतीया दा फैस्टिवल होए जां कोई बी अन्य फैस्टिवल होए, उसी इत्थै बड़े शैल तरीके कन्नै मनाया जंदा ऐ। फिलहाल इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन साहिबा भट्ट कन्नै राजन वैद, न्यूज़ 18 जम्मू। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम टकोह्दी गल्ल। और टकोह्दी गल्ल दे बिच तुसें गी अज्ज अस ओह् तस्वीरां दसगे जेह्ड़ियां तस्वीरां दिक्खियै शर्म जरूर आंदी ऐ, एजुकेशन डिपार्टमेंट गी कोसने दा जरूर मन करदा ऐ। अस इस बेल्लै माड़ी गौरमेंट प्राइमरी स्कूल दे बिल्कुल अस स्कूल दे अंदर मौजूद आं और इस स्कूल दी हालत जेह्ड़ी तुस दिक्खा दे ओ, एह् दस्सने दे लायक निं ऐ, की के स्कूल जेह्ड़ा पिछले केईं ब'रें थमां जेह्ड़ा ऐ बंद ऐ। इस स्कूल ने अच्छे अच्छे बच्चें गी इत्थां तालीम देइयै जेह्ड़े न केएएस ऑफिसर बनाया और जेकेपीएस दे बी ऑफिसर जेह्ड़े न इस बेल्लै तैनात न, एसएसपी तक दे रैंक दे उप्पर जेह्ड़े न ओह् इत्थां बच्चे जेह्ड़े पढ़ियै अज्ज जरूर बैठे दे न। होर बी केईं आला अधिकारी जेह्ड़े न, ओह् बनियै इस बेल्लै अपने आप गी जरूर गर्व जरूर उ'नेंगी फील होआ दा कि अस माड़ी प्राइमरी स्कूल थमां जेह्ड़ी तालीम हासल करियै अस अग्गें अज्ज पुज्जे दे आं। लेकिन अज्ज उं'दा स्कूल जेह्ड़ा ऐ, एह् अज्ज टोटली बंद पेदा पिछले केईं सालें थमां। हालांकि बिल्डिंग जेह्ड़ी ऐ इत्थै बनी दी ऐ, इत्थां दे लोकल लोकें, माड़ी पंचायत दे लोकें जेह्ड़ी ऐ जमीन बी जेह्ड़ी ऐ ओह् डोनेट कीती ही। डोनेट करने दे बाद इत्थै बिल्डिंगां बनियां और एह् जेह्ड़ा स्कूल जेह्ड़ा ऐ, एह् पिछले केईं सालें थमां जेह्ड़ा निरंतर चला हा, लेकिन पिछले 5-7 सालें थमां जेह्ड़ा एह् स्कूल बंद कीता गेदा। कारण एह् दस्सेआ जा दा कि इत्थै जेह्ड़ी बच्चें दी स्ट्रैंथ जेह्ड़ी ऐ ओह् नेईं, घट्ट ही और घट्ट होने दे कारण जेह्ड़ा ऐ बच्चें गी मर्ज अगारवलियां स्कूल च कीता गेआ। लेकिन एह् स्कूल काफी पुराना स्कूल होने दे कारण जेह्ड़ा ऐ, इस स्कूल गी चलाना चाहिदा हा, इस स्कूल गी रेगुलराइज कर रक्खना चाहिदा हा। अज्ज बिल्डिंग जेह्ड़ी ऐ तुस दिक्खा दे ओ कि टोटली डैमेज होने दी कगार पर आई चुकी दी ऐ। एह् काफी पुरानी बिल्डिंग ऐ जेह्ड़ी तुसें गी सामनै तस्वीरें च लब्भा दी ऐ। इस इक कमरे बिच्चा गै बच्चे जेह्ड़े न पढ़ियै अज्ज अच्छे मुकाम च जेह्ड़े न ओह् पुज्जे दे न। लेकिन बदकिस्मती अज्ज सारा कुछ इंफ्रास्ट्रक्चर होने दे बावजूद बी, सरकारां अच्छियां होने दे बावजूद बी और वैल एजुकेटेड टीचर साढ़े रियासी दे बिच इस बेल्लै मौजूद न, उं'दे होने दे बावजूद बी एह् स्कूल जेह्ड़ा ऐ ओह् नेईं चली पा दा। कारण दस्सेआ जा दा कि बच्चें दी कमी ऐ। बच्चें दी कमी क्यों ऐ? की के टीचर जेह्ड़े न ओह् अपनी तरफ दा जेह्ड़ी ऐ तंदरुस्ती नेईं दसदे न, अपनी तरफ दा जेह्ड़ी ऐ कोशिशां नेईं करदे न, जेह्दी बजह कन्नै जेह्ड़े टीचर न जेह्ड़े ओह् असमर्थ रेही जंदे न और कारण दस्सी ओड़दे कि बच्चें दी कमी ऐ। सराउंडिंग इत्थै लोकें दे घर बी हैन और ओह् चांह्दे न कि साढ़े बच्चे जेह्ड़े न इत्थै गै अपनी तालीम हासल करन। इत्थै लोक हजारां दे स्हाब कन्नै जेह्ड़े हजारां दी आबादी दे तादाद पर जेह्ड़े न ओह् इत्थै रौंह्दे न। ओह् मजबूर होई चुके दे न इस बेल्लै अपने बच्चें गी अलग-अलग थां पर, अलग-अलग दूर दराज स्कूलें बिच, कैंबल डंगा जां अगारवलियां जां फिर हायर सकैंडरी रियासी पढ़ाने उप्पर। की के अगर एह् स्कूल उस बेल्लै दा निरंतर चला दा होंदा हा, अज्ज एह् अपग्रेड बी होई दा होना हा, अज्ज जरूर एह् 10th तगर स्कूल जरूर पुज्जे दा होना हा। लेकिन एह् स्कूल अज्ज जेह्ड़ा ऐ बंद ऐ, और बंद होने दा कारण जेह्ड़ा ऐ ओह् इ'यै दस्सेआ जा दा कि बच्चें दी कमी ऐ। अगर कमी ऐ ते उसी कमी गी पूरा करो, की के इस आबादी दे अकॉर्डिंग अगर चलना होऐ ते बच्चे इस स्कूल गै पढ़ने चाहिदे। और काफी ज़्यादा पुराना स्कूल ऐ एह्, और एह् 1960 दे करीब दा, 70 दे करीब दा जेह्ड़ा एह् स्कूल जेह्ड़ा निरंतर चली आ दा हा, लेकिन पिछले 5-7 ब'रें थमां जेह्ड़ा एह् बंद ऐ। और इस बेल्लै हालात तुस दिक्खी सकदे कि किचन शैड ऐ, एह् किचन शैड त्यार जरूर कीती गेदी ऐ, घाऽ एह्दे बाह्र इन्ना इन्ना जेह्ड़ा ऐ ओह् उग्गी चुके दा, और उग्गने दे बाद जेह्ड़ी ऐ एह्दी कोई सूरत हाल जेह्ड़ी ऐ ओह् दस्सने दे लायक नेईं ऐ रेह्दी। इत्थै वाशरूम जेह्ड़े न ओह् त्यार कीते गेदे न, नमीं बिल्डिंग जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै त्यार कीती गेदी ऐ। एह् पुरानी बिल्डिंग ऐ, और एह् तुसेंगी दस्सी ओड़चै कि एह् बिल्डिंग जेह्ड़ी हून टोटली डैमेज होई चुकी दी ऐ, और एह्दे अग्गें पिच्छें इस बेल्लै जेह्ड़ा हालात न ओह् काफी ज़्यादा इस बेल्लै डरावने हालात बनी दे न, की के भूत बंगला इस बेल्लै इसी अस आखी सकने आं, ओह्दी शेप जेह्ड़ी ऐ धारण करी चुके दा ऐ। हून न्यूज़ 18 जेह्ड़ी टीम ऐ, न्यूज़ 18 दी टीम जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै पुज्जी दी ऐ। हून पूरी एह् एक्सक्लूसिवली जेह्ड़ी ऐ खबर जरूर कीती ऐ, टकोह्दी गल्ल दे बिच इसगी जेह्ड़ा ऐ दर्शाया गेआ। हून दिक्खना होग कि क्या कुछ जेह्ड़े रिलेट ऑफिसर न, जेह्ड़े रिलेट अधिकारी न, ओह् क्या कुछ जेह्ड़ी ऐ कार्रवाई करदे होई जेह्ड़ी ऐ इत्थै उ'नें टीचरें गी जिम्मा सौंपदी ऐ, जि'नें टीचरें एह् उस बेल्लै आखेआ हा कि इत्थै जेह्ड़ी बच्चें दी जेह्ड़ी ऐ तादाद घट्ट ऐ, कमी ऐ, और इन्नी आबादी होने दे कारण फिर